आज हम गोटे बॉल गेम खेलिबा बुझिलो तुमको कलर सब चिन्ह देछि ए को कलर बॉल सब तुमको गोटे गोटे बॉल मु देखेबे तमे से बॉल रे कलर कहबो आ जणे जणे से बॉल को सेउटु छिड़ा हेगी एई जुड़ी रे पकेइबो जे बॉल को जुड़ी भीतर पकेइ दबो से चितु जीवो आ जहार बॉडी जीवो पुन से बॉल गोटे के आनिबा तू टापर पिला पकेइबो हला बढ़िया मजा हबो एबे कुओ एइटा की कलर कहला এটা নালি নালি কো ইংলিশ রে কোন কোনতি রেড কলর নিও এটা তুমি নিও সেউটো ছিড়া হাইকি এই জুড়ি রে পকা পকি দাও এ বসিলা না এ বস পকা গুড বয় পড়িলা তারপরে দেখো পিলা যে পকেটলা পছকু পড়া যে পকেটলো পছকু যা পুনি তুমি আসিবা তারপরে এইটা কি কলর পিঙ্ক পিঙ্ক এই না তুমি পকা এই পিঙ্ক কলর কো কাদর পকা जे पके आस्ते पकेबो आउट हे गेलो आस्ते हे देखो एम जी पके छिडा हबो हे एम जी पकेबो पछला ना से जानो आनी के आउटर पका एम जी गरी पकेबो हे हां आस्ते की हां गुड बॉय तापरे एइटा की कलर एइटा धोला एइटा कोन येलो हळदिया न हां एइटा हळदिया नियो ए हळदिया कलर को पकाओ हाँ गुड बॉय तारपरे एइटा हला कोन एइटा ग्रीन एइटा ग्रीन कलर ए ग्रीन कलर को तमे पका ता भीतर हां पडिला तारपरे एइटा एइटा की कलर ऑरेंज तुम जे पके जे पछु जा ने तमे पका तमे पके ता भीतर ए ऑरेंज पड़ी गेला तारपरे पुन एइटा की कलर एइटा এইটা কোন হলদিয়া এইটা পকা তা ভিতরে পকা পকাতে মুভি পকে পড়ি গলা তারপরে এইটা হলা কি কলর নালি এটা নিও পকাও নালি হ্যাঁ পকে দিলা তবে এইটা হলা কোন এইটা ধোড়া এইটা গ্রিন এই গ্রিন কলর কো নিও পকে দিও हां ग्रीन पड़ी गेला हां एइटा एइटा की कलर ऑरेंज निया ऑरेंज को पका भल कर भीतर पका हां पछु जाओ तापर एइटा की कलर बोल पिंक निया पिंक को पका से हां पके जा पका जा पछु जा এইটা কি কালার হলদিয়া পকে দিও তারপরে